गर्मी ने भी। इबे कपड़े कपड़े धोए हैं, रसोई का काम रह रहा है। मैं थोड़ी देर में कर लूँगी। बेटी, मेरे भी बूढ़े हाड हो रहे हैं, इब कितने लत्ते धोए, थोड़ी देर आराम कर लूँ, फिर कर दूँगी मैं। हाय, तू और बूढ़ी कद होई? तेरी ऑरेंज कलर की बिंदी, तेरी कैरी कैरी आँख और होठां पे तेरे लाली, ब्याहली बंदड़िया बरगा तेरा चूड़ा, तन्ने कौन बूढ़ी कह दे? तो बेटा, ये तो सुहाग की निशानी है, इन्ने कड़े फेंक के आऊं? सुहाग कड़े पड़दांड है? तो या कौन सी बात हुई? मरया थोड़े तेरा बाबू। सुहाग की चीज तो तेरे धोरै है, पर वो सुहाग कड़े है? डांगरां ने पाणी प्याण गया था कि जोहड़ में पड़ के मर गया? नू क्यां तै बोल है, बाप सै तेरा। सर पर धर के नाच ल्यूं, गाम में हंडा ल्याऊं एक बार? ना, ना, सिर पर धर के तो क्यों नाचे? अर सिर पर धर के तो माँ बाप नाचा करें बालकां ने। थमने तो बतेरे धर राखे हैं, जमा उतरदे कोनी, सीढ़ी लगाणी पड़ेगी मन्ने तो उतरण खातर भी। कोई ना, आ जाएगा, टेम लाग जा सै। बैराम ने, बड़ा लाग रहा होगा बत्ता के भैया तोड़न, बैठ गया होगा जोहड़ पर, तो काम है कोनी, बेरा है। घरां जांदे अगला काम त्यार का पाओगा, मेरे साला का जा सांझ ने जाके बैठी है रोटियां के टेम। इसी बात क्यों करे, काम करण तो लाग रहे हाँ, शायद साझे बनेगा। कद बनेगा? कद होगा सहज से? इब्बे कर ले, आराम कर ले जा। बासण बाट देखे सिंक में, देवी जी आपे ना धुए वे, उनका हाथ पल्ला लाणा पड़ेगा। थोड़ी देर आराम करके मैं धो दूंगी। आराम आराम होवे है, काम कर ले उतना है थोड़ा। सुनगी? करेगी कि नहीं? बोल। करूंगी। इब्बे, इब्बे। हाँ, इब्बे कर लूंगी। हाँ, मतलब हाँ। पूरा तन उन्हें नहीं सरकनी चाहिए। फोला फोला खाण ने मिल रहा है। बहू बेटियां का राज है, आप कमा के ल्याओगे, पड़े पड़े गिटो, हो री बुलडोजर सी पटन ने। इब आया हूट पाड़ गया नीचे। खा बेटा, बतेरे दिन खा लिए। चल, जोहड़ पे आऊँ हूँ मैं, तू भी कितनी देर खैर मनाओगा। के काम भेजा था तू? तेरे तै न्यू कही थी ना, उन डांगरां तै पाणी प्या ल्या। अर हांडा उड़ै ताश खेलता तू, शर्म तो कोनी आंदी होगी? तन्नै कोनी बेरा घरां और भी काम बतेरे हो हैं। तो बेटा डांगर लिकड़े कोनी, मैं क्या करूं? डांगर कदे के घरां आ लिए, आई बात समझ में? डांगर लिकड़े कोनी, नू कोनी अपणा घर ना मर ल्यूं। असल में अच्छा खाण ने मिला, सभी की क्या की मौत है ना, तो आगे तो आगे चल सै। आगन मर ले बे बटेऊ, मान जा किसे की। पूरा घर तन्नै मैं मट्टी लाठुआ रखा ढूंढ का। चल देख सारा गदा तो आगन हो ले। ना तू बता, तेरे पै टिक्या कोन जावै के, हैं? बेशरम हो रहा, बेशरम। कितना भी समझा ले, कितना भी। हम पागल हाँ के, जो भौंकण लाग रे? बाबू, प्यार तै तू समझा लिया, छो तै तू समझा लिया, कुकरे मानने का कोनी माने, अगर नाश करवाओगा पूरा ढूंढ का तू। तो मैं के कहूँ बेटा, डांगरां ने पाणी प्या के लिया, डांगर नीर दिए। फिर कड़ै डांगर? घर ने आ लिए। और तू कड़ै था? मैं उड़ै जोहड़ पर बैठ गया था, लालिए धोरै। और जो डांगरां ने कोई घाल ले जांदा फिर? तो ना तो वा बात बाबू, तेरा के बिगड़ा फिर, तेरा के बिगड़ा? बिगड़ा तो म्हारा है ना। सब दिन काम करा, हम करा, तम तो फ्री का टूक तोड़ण ने मिला है, हराम का खाण ने मिला है। आवा बात समझ में? आज पाछे कोनी करूँगा बेटा गलती। के कोनी करेगा बाबू? पर एक बात बताऊं बेटा, तू उन्हें भीतर मन्ने लेके ना किमे कह लिया कर, मेरे गाल में जुलूस ना काढ। ओ, हमने तेरा जुलूस काढ दिया, हमने तेरा। बाबू, मैं तेरे ते लास्ट बार और फाइनल बार कहण लग रहा हूँ, कदे मेरे पे गलती तै कोई इसा कदम नहीं उठ जा कि मन्नै तू घर तै काढना पड़े। बेटा, तू काढ दे ना, कम से कम न्यू तो हो जाएगा। अरे किते जाके बाहर सूखा टुकड़ा तो खा लेंगे। अरे थारा सब किमे करण लाग रे, आगे पीछे या उम्र के कर दिया हमारा? अरे जो तन्नै म्हारे खातर करया है ना, वो हर एक माँ बाप का फर्ज हो है। अरे इतना तो मेरे दादा दादी ने करया था थारा। तो बेटा, मन्ने तो को बुरा तो कोनी करया ना थारा। मन्ने मेरा बाप सै ने, मेरा हाथां में रख्या था। अर थमने के बोलूं? और मार, मार, मार ले ने। मार, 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 मार ले। जै इसा ए मन्नै मारणा होंदा ने, तो उस्से दिन घेटी में गूठा दे दूं, जिस दिन तू बीमार होकर पड़्या था। कम से कम कर्जा और उठा लिया, मन्नै तो सर हो गया मैं सर। के? बेटा, के करण लाग रहा सै यो? के कर दिया मैंने? अरे, ये दिन दिखाण खातर पाला पड़ोसा था। गाल के मां अपने बाबू की इज्जत उछाले तू। चुप रह। इज्जत है बाबू का? माँ, मानूं बाबू का इज्जत है, लेकिन बाबू ने इज्जत करवाणी कोनी आंदी। आई बात समझ में? माँ बाप की इज्जत बाळकां कारण होया करे, अर बाळक ए इज्जत तारण लाग रहे, तो इज्जत कड़े ते बचेगी? हाँ, फिर मन्ने कौन सी इज्जत तरवा दी थारी? अक किसे की छोरी लेके भाज गया मैं? अक किते चोरी करी, डाका डाला, नू तो बता दो, जब तो थारी इज्जत घटदी भी अच्छी लागे। असल में वा ए बात है, दोनों तै किम्मे कह के देख ले, पाटण ना आओगे। एक के ताश कोन छुटदे, एक पर लुगाइयां जाणा तो कोन छुटदा। बेटा, घर ते बाहर पैर भी ना टेक दे हम, कोई ना। बस हे माँ, जै इस ढूंढ में रहणा है तो रह लो, ना ठाओ बोरिया बिस्तर और लिकड़ो। हम कित जावांगे? स्याणा, के होण लाग रही सै या? आगे आगे सारा करदे करदे ये बोल बोल रही है। सही बोल रही है। आप ही ने किमे गलत करोड़ा है गेलड़े जन्म में, जो इसी औलाद मिली। अरे तीन जामे ये, ये इतनी औलाद जाम के है ना, दुखी है पाए। अगर आप ये एक ने राख लिया ने, तो घणे बढ़िया रहा। वो 20-25 दिन में एक बार आवे है। अर माँ बाप पे ने मरया जीव है, एक मिनट भी छोड़ के परे कोन जावे। न्यू पूछे, "बाबू, तेरे खातिर नया कुर्ता पजामा ल्या दूं?" पर देख, भगवान ने के कर राखी है, हम उसका आगे मुंह फोड़ के न्यू भी कोनी कह सकते कि म्हारे गेले याद भी है। अर एक वो छोटड़ा है, छोटड़ा, उसने आपकी पढ़ाई के सिवाय किमे दिखे कोनी। स्याणी, अगर आप ने किमे जिक्र भी कर दिया ना, बस बस ढूंढ का नाश हो जाएगा। और तू भी किन जाने ने, उसके चौक आगे ने, पूरा गांव आगे ने, वो भी कोनी खड़ा होवे। कोई जिक्र ना करूँ मैं। जिसा काम पड़ा उसा कर लूंगी। हाँ। अबे वो गोड्डा में दर्द हो गया है। फिर गोड्डा में दर्द हो गया था, भीतर खाट में बैठ जाओ, बारणा में बैठ अरे जाओ। बैठू के तो एकदम मुड़ गया है, बेरा नी क्या है। अरे भाई, नू कहा करे, ये बूढ़े हाड होकर दर्द होने लग गया। खेत में मेरी माँ धोरै रोया करता, अरे भाई, तेरी काकी धोरै रोऊं। तो काका, मन्ने नू बताओ, थारी या उम्र काम करण की ना सै, बैठ के खाण की सै, हैं? अर थम कदे जोहड़ पे, कदे खेतां में, सारी हाण काम में लागे रहो, क्यों? अमीन, हांडदा रहेगा ना, तो हाड गोड्डे चालते रहेंगे बेटा। काकी, एक बात बताऊं, मन्ने ना बलो, मन्ने सारी बातां बेरा है, थमसे कितने लको ल्यो। क्या कहा? अच्छा, ले बोल भाई, काम तो करना पड़ेगा, ये घर में रवांगे। अरे नू कहा करे, बूढ़ा हो है ना, बूढ़े की सेवा जिद करवानी चाहिए जब टूट जा। अरे वो म्हारे टूटे थोड़ी बेटा, हाड पां चाल रहे हैं, अरे इतना चालेंगे, इतना कमावांगे। मानेगा काका? हैं? कोई झूठ बोलनी सीखे ना, तो थारे पे सीखे। अरे वाह बेटा, मैं क्या, अच्छा, चाय बनाऊं बावली बात करे। चाय पीवा के? काका, किसी बात करण लाग रहे हैं? चा थमने ना मिलती टाइम पे, मन्ने भीतर जाके मेरी बेइज्जती करवाओगा, हैं? क्यों मजाक करण लाग रहे हैं? एक काम करो, थम ही मेरे गेल चाल पड़ो, थमने चा टाइम पर रोटी पाणी मैं दे दूंगा। एक और बात काका, तो विक्की भाई आड़ै हो ने, इनके सारे पुर्जे ढीले हो जाए। क्यों? गज वर्गे सीधे हो जाए। देख। ये तो उसका जाए पाछा बोला है। देख बेटा, एक बात बताऊं, ये हमारे घर की बात, और तू बाहर जिक्र ना करिए बेटा। देख, स्याणा है तू, अच्छी बात सै, मैं मानूं भाई, तू इज्जत करे है, बालक मेरे भी इज्जत करे है, इसी कोई बात कोनी। देख, बाबू बेटे सौ बर होया करे, मैं भी तेरे दादा के लड़ दिया करता, ठीक है? कोई बात ना, मैंने को था, वो मेरे बाबू बुलावै थमने। चाल पड़ो एक बारी। आऊंगा बेटा मैं, एक बार यो है ना, यो चाट गिर आऊं डांगरां के, फिर आऊंगा। ठीक सै, आ जियो। ठीक। ठीक है बेटा। यो डर ना। देख भाई, कती सीली सीली हवा चालण लाग रही है, आनंद सा आ रहा है। हे भगवान, इसे बेटे बहू सब ने दे। बाबू। हाँ बेटा। मैं थमने सारा घर में टोण लाग रही हूँ, अक बाबू कित गया, बाबू कित गया, अर थम आड़े बैठे हो, वे रोटी सीली होवे है, वे रुक्के मारण लाग रही है, आजो बाबू मन्ने खा लो, बाबू आजो मन्ने खा लो। हे बेटा, वो ट्रैक्टर आला आओ था, मैं नू सोचूं था ये लाकड़ी खेत में पहुंचा दूं, वो बट्टा लाग गया ना, उसमें घेर देंगे बेटा। बाबू, मन्ने आप तै नू कह राख्या है, अक रोटियां का टाइम पर बाहर ना जाया करो, ताती ताती खा लिया करो, थारे पर ठंडी रोटी चबे कोनी, थारे पर ठंडी रोटी चबे कोनी। थारा बेटा नै बेरा पाट गया, फिर वो छोह में मन्नै आवैगा। ए बेटी, इतना भी बूढ़ा ना होया हूँ मैं, जो ठंडी रोटी ना खाई जा। इब तो खा सकूँ मैं ठंडी रोटी। जब बाबू थारी बेटी रही ताती रोटी बणा के खुआण आली, तम क्यों ठंडी खाओगे? ए बेटा, मन्नै पिछले जन्म में अच्छे कर्म करे हैं, जो इसी स्याणी बेटी दे दी मेरे तै। आमीन। क्या करो बड़े, क्या हो गया? हाँ, बोल बेटा। अच्छा, एक बात बताओ मन्नै, माणस इतना भी गिर सकै है के, अक वो अपणे माँ बाप की कदर भूल जा? कलयुग सै बेटा यो, भाई भाई नै ना समझता, माँ बाबू नै तो के समझे थे। तो बाबू, इसा तो नहीं होणा चाहिए कि उनकी जमा ए कदर भूल जा। हैं? वो भूल जा बेटा, कलयुग है घोर कलयुग। भाई भाई नै कोनी चाहता, बेटा बाप नै नहीं चाहता, चाचा भतीजे नै नहीं चाहता। यो घोर कलयुग है बेटा। थम क्यों बाबू नै टेंशन देण लाग रहे हो अर किसका जिक्र कर रहे हो थम? रोटी खा लेण दो ना बाबू नै जाके, रोटी खातर तो मैं बुलाण आई थी। इब आपकी बात सुण के तबीयत और खराब हो जाएगी इनकी। ओहो, टेंशन ना देंदा, मैं तो बूझूं बाबू नै एक बात। बाबू, ठीक सै, या के किमे कहण देगी थमनै, ना किमे सुणाण दे, किमे थोड़ा बहुत थारे पै ज्ञान लेवां, तो या गेल्लै पड़ी रहे मेरे। बेरा कोनी कौण सा जन्म मेरे गेल्लै लागी थी। रोटी खा लेण दो बाबू नै। बहू तो कुछ ना कह, मुश्किल तै तो इतनी प्यारी बहू मिली है, जो इस घोर कलयुग में भी अपणे सुसरे की सेवा करण लाग रही है, अर तू इसकै डांट मारै है। बाबू, डांट ना मारता, थम भी वो गेल्लै लाग जाओ मेरे। छोरा चुप रह, बेटी तै कुछ नहीं कह देगा। चुप रह, बेटी तै कुछ नहीं कह देगा। ओहो बाबू, छोड़ो ना इनकी बातां नै, चलो रोटी खा लो। चल बेटा। आ जाओ। बेरा कोनी धमकावै सै, रोटी खुआवै सै। के बात है? न्यू क्यों तिद्दे पाड़न लाग रहे हो? Our new पड़े पड़े काम चल जाएगा के? के करूँ और? के करूँ? नौकरी करो, काम सर लिकड़ो कदे, सब दिन घर नै पड़े रहो थामी। कोई तो नू कहा करे, थोड़ी घणी देर मेरे धोरै बैठ जाओ, मेरा टाइम पास कोनी होंदा। हाँ, तो थोड़ी घणी देर, पूरा दिन नहीं, अक न्यू नहीं घर नै पड़ा रहे माणस सब दिन, कोई काम पै लिकड़ जाया करो, मेरे जी नै भी शांति मिल जा। जिस दिन मैं लिकड़ गया ना, हांडेगी रोंदी, कई कई दिन बड़ुए कोनी फिर। पीसे कमा के ल्याओ जी थम, रोज बाहर रह जाया करो, मन्नै कोई जरूरत ना है इसी। देख लिए फिर। के देख लिए? मन्नै शॉपिंग करके आणी है, कई दिन हो गए थारे तै कहते, मन्नै 10,000 रुपये चाहिए, लेके दिए थमने आज तक? फिर मर्ज बता दे या है, खामखा नै बातां नै घुमा थमनै सारी बातां का बेरा है, समझ गए? कै दिन हो गए मन्नै कहंदे आणे, रुपये ल्या दो, रुपये चाहिए मन्नै, रुपये ल्या दो, लेकिन नहीं, सुणाई तो होंदी ना मेरी। ठीक सै, आज सांझ कै रुपये मिल जाएंगे, घणी बकड़ बकड़ लाग रही हो कदी। रोज सुणूं मैं या बात। रात शाम नै मिल जाए तन्नै, आज तो पहले कदे कोनी मिले। कदे ना मिले, मन्नै तो आके देखे कोनी कदे तन्नै मेरे तै रुपये। दे जो ल्याणा हो ना, अपणी माँ कै जाऊँ ना धोरै जद ल्याऊँ, अपणे घर तै ल्याई थी। अच्छा, अर मन्नै? के है, तैं तो मेरे घर क्यां नै मेरा माथा में इसा मार दिया, बस पूछे मत, मेरा ए जी जाणै है, क्यूकर भुगत रही हूँ तन्नै। अच्छा, तो फिर छोड़ दे, कौन कह तू मन्नै राख? इब छोड़ा भी ना जांदा। हाँ, छोड़ दे, मसां तो सुधारया है, अर फिर छोड़ दूँ तन्नै खुला। तू के चाहवै है? मैं न्यू चाहूँ, मन्नै रुपये ल्या दो, मैं शॉपिंग कर आऊँ। अरे फिर मिल जाएंगे यार, क्यों सर पर चढ़ रही है? रोज कहो थम या बात, रोज कहो, एक दिन भी टाल ना होंदी, कदे किते लिकड़ जाओ, किते नौकरी टोह ल्यो। न्यू कोनी पढ़ाई लिखाई में कसर होंदा हूँ, पढ़ रहे लिख रहे, फिर भी आड़ै बैठे मेरी छाती फूके जाओ हो। मैं तो नौकरी की तलाश करता ही कोनी। कित करो हो? और हाँ, एक बात और, जित नौकरी देखो ना, उड़ै किराए का कमरा भी देख लियो, गैले रहूंगी मैं। मतलब? मतलब के हो था, मेरे तै ना रह जाओ रे, अपणे गैल चालूंगी मैं तो, इन बूढ़ा बूढ़ी का छला मेरे सर पर मत छोड़ो। अरे थोड़ी देर पहले तो नू कहती बेशक लिकड़ जा, बोले मन्नै तो पीसा चाहिए बस। ठीक है, फिर तन्नै पीसा पहुंच जा, तेरे धोरै पीसे मिलेंगे तन्नै, तन्नै बड़े क्या गई पड़ी रही अपने। मैं उड़ै अपना ऐश करूंगा। ऐश करूंगा, करवा दूंगी ऐश, बकवास मत करो मेरी गैल, और चुपचाप बात कर लो नौकरी की जाके। के है? एक बात बताऊं? दांत मत पाड़िए। एक बात बताऊं? दांत मत पाड़िए। चल बता। मेरा ज्वाइनिंग लेटर आ लिया। ज्वाइनिंग लेटर आ लिया? हाँ। अरे परसों जाणा मन्नै। और फिर अरे तू खामखा माँ बार ठा के सर पर चढ़ जाती, इसमें मैं क्या कर हाँ, तो परसों जाणा तो मैं करूँ बैग पैक अपणा दोनों का। रुक भी जाया कर यार, तू आड़ै तै लिकड़ जाएगी। तन्नै एक बात का बेरा है? कौन सी बात? माँ बाबू विक्की तै सबसे ज्यादा प्यार करै, और जब मेरे गेले गेले तू भी लिकड़ ली ना, तो पीछे तै सारी जमीन विक्की के नाम करवा देंगे। अर मैं इसा नहीं चाहता कि वो सारी जमीन एकला हड़प ले। थारा तो दिमाग चाल लिया। थम दो औलाद हो ना, तो दोनों के नाम होंदी होगी आधी आधी प्रॉपर्टी, एकले के नाम हो जाएगी विक्की के? अच्छा। के अच्छा, थमने ना बेरा इस बात का? फिर थोड़ी घणी सेवा कर लिया कर, क्यों गाल दिया करे? जो सेवा करेगा ना, वो ही मेवा खाओगा। अच्छा, फिर थम तो रोज ही करो सेवा। यार, मेरा तो खून पी राख्या है। हाँ, तो मेरा ना पी राख्या के खून? मैं जब देखो मन्ने गैल लेके चलो और मैं ना रहूं रे एकली। कदे न्यू सोचदा पंडा छुटा के चल्या जाऊं। हाँ, अर एक बात और, तू के कहती कि मकान के दो हिस्से होंगे? वो मेरा उस आली को ध्यान ना रही, भूल गई थी मैं। आड़े दो ही दिखे हैं तो मेरी ओड़ दो ही थे। तन्ने तो कदे मिला ही कोनी वो, बस एक दो बार तेरे आगे बातचीत होई है, वो भी कुआं न कुआं आण में। ठीक सै, आ जाएगा। पर ठीक है, मैं परसों नौकरी पे जाऊँ हूँ। और जाऊँ नहीं, मैं भी चालूंगी। या कोई बात कोनी, ठीक सै ने, अपने जा काम कर ले, एकला जाऊंगा, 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 और जमा भी कोनी। जाओ, इबे जाओ। स्याणा क्यों लाग रहा बालकां आली हरकत करण? वो देखेंगी फिर चिंगरेंगी। के चिंगरे थी? और खेती में किमे आस सै कोन्या इबके। हाँ, सब किमे होगा, भगवान की दात, सब किमे सुख। विक्की? अच्छा, ले भाई। बेटा, राम राम। बैठ। बैठ जा ना माँ, खड़ी तो बैठ तू। थम बैठो दोनों। राजा, बैठ जा, कुर्सी ले ले तू, बैठ जा। अरे एकदम फोन फान भी ना करया तन्ने। बाबू फोन करके तो हर बार आऊं मैं हूँ, मैं सोची बनू चला, सरप्राइज दे दिया हमारा। पाणी ल्या दूं छोरे खातर, चा बणा दूं। हद होगी भाई, माता है, पाणी ले आओगी, फिर वो बहू के हाथ ले रखी है। बहू ले देगी। तो के बात होगी, मैं काम लाग रही हूँगी। अरे रुक्का मार दूं मैं, ममता। भाई, काम लाग रही हूँ। पाणी ले एक गिलास। बाबू, तबीयत खराब हो रही है? ना, मेरी तबीयत क्यों खराब होती है? जिसके तीन शेर बरगे बेटे रहे, उस बाप का क्या होता है? ले ले बेटा, पाणी ले ले। अरे भाई, म्हारे तो या ममता है, सेवा बहुत करे सारा दिन। और? सेवा में भाई कमी कोनी कोई भी। आदमी बूढ़ा जिद होया करे, जब भाई खाट के में पड़ जा। खुश रहो भाई। ले। ए भाई, बढ़िया सी चाय बना दे। बनाओ बाबू। हाँ भाई, तेरी पढ़ाई पढ़ाई किसी चल रही है, वो तो बता दे। चल रही है, हो सके तो अब की बार हो जाएगा पेपर। यो तो सारी भाषा भी उड़े की सीख गया, इसा छोटा है भेजा, मैं तो दिमाग खराब बोलना पड़ता है वहाँ पे, मतलब। ठीक सै बेटा, कोई नहीं, बोलना पड़ता तो बोल ले जा भाई, हम तो ठेठ रह गए। बेटा, नू कहा करें, अपनी भाषा अपनी हो सै, मातृभाषा नहीं छोड़्या, अर अपना गांव वाली भाषा। बाबू, ये भी बाहर जागा नौकरी करने, तो, हाँ, तो उठे उड़े की भाषा थोड़ी बोलेगा, वे नू है भाई, अपना पूरी अभी सरकार। अच्छा। अरे जी, तेरा ओड़े की आपे ढाल पड़ ज्या सै। भाई, तेरा देवर आ रहा है कि मैं हलवा हलवा बना ले, चूरमा चारमा क्यों खड़ी सै? सारा सौदा। हलवा तो गैस पे बनाया, सुन ली तेरी, पर यो चूरमा गैस पे कद तै बनने लग गया? अरे बेटा, वो रोटी पोओगी ना मोटी मोटी, उसे का तो चूरमा बनेगा। देख ल्यो, बाबू के भी समझ में आ गई, अर तम पढ़े लिखे अनपढ़ हो रहे हो। जा, आंधे मत ना प्रसाद ले। आंधे हो गया चालू, क्यों सिर होया करे? बाबू, मेरी बढ़िया तैयारी हो रही है और अब की बार मैं टॉप करूँगा और मेरी जॉब आएगी बाहर, विदेश में। अब ये मत बोलना कि बाहर नहीं जाएगा, हमें छोड़ के जा रहा है, ये वो। अरे भाई, तू चिंता ना करे, तू कित्ते जॉब कर ले, तू जॉब लाग। हाँ, बस तू नौकरी लाग जा। माँ बाबू तो अपनी खुशी में खुश हैं यार। हाँ। जाना तो पड़ेगा, देखो अब आपको पता है, घर चलाने के लिए करना ही पड़ता है। बिल्कुल। किसी एक को तो बाहर जाना ही पड़ेगा। ना, सही है बेटा। तू एक काम कर, जा कपड़े बदल और बैठ भीतर, ठीक है? हाँ, मैं भी कपड़े। फिर भाभी ने कह दिए, दे देगी ड्रेस ड्रेस काढ के। ठीक। ले बोल, यो विदेश में चला जाएगा, तै महीने में, डेढ़ डेढ़ महीने में चक्कर काटे है। अरे एक सै वो बस भाई थोड़ी बहुत सेवा पाणी करे जा, उसने मैंने सोचू कि थोड़ा लायक जा ना तो ठीक था। हाँ, उसने और काढ दो घर तै, एक बेटा तो होना चाहिए, थारे धोरै सेवा करनी है। तो बेटा, मैं महीना में एक बार आऊँ बाबू, उस दिन 1 घंटा 2 घंटे पैर दबा लूँ थारे, फिर तो बात हो जाए, फिर कौन पूछेगा बताओ? अरे तो आड़े खेती में के धरया सै? बाहर लिकड़ेंगे, किमे खाओगे, कमाओगे। तो बेटा, खेती में भी किमे कोनी होंदा। बाबू, सारी जिंदगी तो हमने हम पाले, ओड बड़े कर दिए, पढ़ा लिखा दिए, हैं, लायक बना दिए, और फिर ये तीनों छोड़ के लेकर जाओ तो। देख, हर माँ बाप का एक फर्ज हो, ठीक है ना? वो अपनी औलाद ने पढ़ावे, लिखावे, नू कहा करे बाप सपना जो देखे ना कि जो मैं सपना मेरा खुद का पूरा नहीं कर सका ना, और वो सपना अपनी औलाद तै पूरा करवाने की सोचा करे बाबू। थम दोनों बाबू बेटा बतलाए जाइयो, मैं तो खामखा बैठी सूं आड़े। ना माँ, तम भी बैठे रहो, बतलावांगे, खामखा क्यों बैठे हो? एक बात बताऊं, इस गांव का सब तै रईस आदमी, जिसके तीन बेटे, तीनों के तीनों कामयाब, लाइन पर चालण आले, अर बहू, हे भगवान, इसी इसी बहू तो सब नै देवै, कसूती सेवा करें। बाबू। हाँ? किस्मत आले तो हम हाँ, जो इसे बढ़िया माँ बाप हमें मिले। नहीं, वे भी लोग हैं दुनिया में जिनके माँ बाप रहते कोनी। देख बेटा। हे बावला, नू ना करे। दूसरे का दुख ना है ना, अपने ऊपर नहीं गिरया रे। अब तेरा बाबू बैठा है, कल नै किमे करके भी आ जाएगा ना, तेरे तै दूर कोनी हटे। ना बाबू, मैं ऐसा कोई काम जिंदगी में कदे कोनी करूँ। ये तो मन्नै भरोसा है। जिस तै तो मन्नै नीची देखनी पड़े। ये भरोसा है बेटा। बावला, न्यू करया करें के? तू रोगा तो मैं भी रोण लाग जाऊंगा, पहला बताऊं। ना। अर तन्नै तेरे बाबू का बेरा सै। ठीक है। 1 घंटे तै पहले चुप ना हो, बालकां की ढाल रड़ावैगा। कितना हूँ तम भी ने, इसी बात करो, बताओ। तेरा ए पासा है ना, तेरा ए पासा है। मन्नै न्यू हो जा है, आज मन्नै किते जाने की जरूरत कोनी पड़े, क्योंकि तू नू कह अगर जेठी जो औलाद हो ना बाप की, वो भाई भी हो सै, बेटा भी हो है, एक अच्छा दोस्त भी हो है। बाबू नै सारी बात बता दे, बाबू की सारी बात पूछ। ना, ना, जान की के मतलब, यो जान का के मतलब? और मैं वो ताश तूस खेलण चला जाऊँ उनकी तोड़ गाम में जीत। अच्छा। वो प्रधान जी की है। प्रधान जी भाई पाणी लगावै है रात नै वो। तो यो कौन सा मानना है, सुत्ते नै छेड़ेगा जाके नै। सुत्ते नै? इब न्यू बेरा पट्या है कि भई मेरे औलाद भी है, अर एक वो नालायक, अर एक सा बात कहूँ स्याणी, छोरा नै थोड़ी सी भनक लागनी चाहिए कि म्हारे गेल के हो है। बाकी सही है, जो है अच्छा हो है। परमात्मा इनकी जिंदगी लगाओ। माँ बाप अपनी औलाद नै जामै है सिर्फ अपने सुख खातर। कोई बात कोनी, अपना थोड़ा और दुख लिख रखे और भोग लेंगे। जो कर्म में सै वो भोगांगे स्याणा, जिकरा करना ना करना के वो सै। भाइयां के तो मन ना पाड़ांगे। ना, इसा काम होण भी कोनी देणा आप ही नै। और एक चीज बताऊं, या बहू है ना, तड़के या भी सास सुगणी। हाँ, बस मैंने कर लिया बैग पैक, मैं निकलने लग रहा हूँ ना, आप बस स्टैंड पे मिल जाना मेरे को। कोई नहीं, कोई नहीं, बस अभी निकल रहा हूँ, 5 मिनट में पहुँच जाऊँगा मैं, भाई को बोलता हूँ ना। ठीक है, ठीक है सर, ओके। के बात, किस तरह सुन्नी खड़ी चुपचाप? मौसम भी खराब हो रहा है। मौसम तो खराब होवेगा यार, के करां, मजबूरी है, मन्ने भी जाणा पड़े है। जी तो दुखी बहुत पावै है, तन्ने भी छोड़ के जाणा। तो 5-4 दिन की छुट्टी ले लिया कर यार, 2 दिन की छुट्टी आ, फिर भाज ली है। बेरा के है यार, जिम्मेवारी है ना, या मजबूरी बना दे आदमी की। अर छोटला लाग जाएगा, फिर तो मैं भी ऐश करूँगा। हाँ, या तो ले है ही, कोई बात ना, वो भी लग गई गल है। थम भी ध्यान रखियो अपना, हर टाइम पर रोटी पानी खा लिया करो। ध्यान तो है यार ममता। क्या हो गया? बेरा कोनी क्यों, देख मैं हर बार आया करता ना, तो बाबू और की आँखां में एक अलग ही खुशी दिखा करती। पता कोनी क्यों, इब के बाबू की आँखां में मन्ने यार कुछ और ही नजर आण लग रहा था। आप खामखा चिंता कर रहे हो, थमने बेरा है। बाबू ने मतलब थोड़ा बीमार सा रहवे है। इब आप भी बाहर रहो हो, छोटना ही बाहर चल्या जा है, इब आशीष है यार, अकेला कितना घरां बैठा रहोगा, बाहर भीतर का भी काम संभालना पड़े है। बस बाबू का नू रही जा है, दोनों बेटे छाती तले तै काढ़ राखे हैं, बेरा नी कुकर हैं, कुकर नी। पर जिस दिन है ना ढंग तै कामयाब हो जाएगा ना छोटना भी, उस दिन 100 सेर के हो जाएंगे, फिर बाबू ने के टेंशन है। कोई ना यार, इनका भी जी दुखी पावै, बालक बाहर जावां जब। बस तम बाबू और माँ का ध्यान रखियो, बाकी मन्ने थारे तै कोई शिकायत नहीं है। तन्ने लग है, तन्ने कहने की जरूरत पड़ेगी। विश्वास है इस बात का तो मन्ने यार। तो बस फिर। ठीक। ध्यान रखिए। ये बात, तुम न्यू किस तरह बैठे हो पैड़ियां बाबू? न्यू भाई जा है ना थोड़ा सा जी उठा, और कोई बात कोनी। जाना तो पड़ेगा बाबू, के करूँ, नहीं कमाऊंगा तो घर किस तरह चलेगा? ना बेटा, ठीक बात सै। बेटा, टाइम पर रोटी पानी खाइए और ध्यान रखिए अपना। बस माँ ने तो आगे पीछे रोटी पानी दिखे है। अरे माँ, मैं उठे ऑफिस में बड़ी पोस्ट पे हूँ, मैनेजर हूँ, कोई लल्लू पंजू पोस्ट पे कोनी। मन्ने ना तो रोटी कहने की जरूरत, ना मन्ने कुछ, अपना आप ल्याके दे दे उठे। मैं तो ल्या के दे दे, तू खावे तो कोनी। ना खांदा तो किते ना मैं इसा होया पांदा। देखिए। बेटा, माँ है ना, न्यू कहा करो, और किमे चीज कोनी पूछा, रोटी पानी की पूछा करे। ठीक सै बाबू, मैं लेट हो रहा हूँ, वो मेरी बाट देखण आ रहा बस स्टैंड पर, निकल जा फिर। हाँ, ठीक सै बेटा, ध्यान तै जाइए। हाँ, ध्यान तै है। अर पहुँच के फोन कर दिए बहू कन। बहू गेल्या तो सारी बतला गया, फोन भी कर देगा। क्यों टेंशन ले रहे हो? धंधा पकड़ लो आप आपका। दो दिन हो गए, सारा सब किमे खाट पे मिला था। कोनी? ना बेटी, करा। दो दिन सही काचे काटे है ना, बेटा आए पाछे मौज तो हो जे है। तो बेटी बाप। लत्ते दो दिन के पड़े हैं विक्की के सारे, मन्ने नए घाले हैं उसके। और तू पोछा मार ले फटाफट। मैं मार दूंगी तेरे बाबू। क्यों? हाड़ पाट रहा है इसका? तू लत्ते धो दे, मैं कर दूंगा। हाँ बेटी। आए, ये के मेरा यो बेटा काम जाए पाछे भी थम थोड़े बहुत ठीक ठाक रहा करो ना। ठीक नहीं, इब के करा? हैं? इब के करा? हम तो काम तो सारा ही करा थारा। गाल नी, दुफड़ नी, थप्पड़ नी, चट्टू नी, जो काम है वो ही कह्या है, और के कह्या है? सही कहा बेटी। कोई नहीं बेटी, ठीक कह रहा हूँ ऐसा। चलो थम, मैं लत्ते धोऊँ हूँ। मन्ने बाल्टी दे दे, पोछा मार दूंगा मैं। मैं कर थोड़ा फिनाइल फूक लिए उसमें, माखी हो जाए तो फारा लगे। चाल पड़्या डेढ़ टांग ने ढीचू ढीचू करदा ऊपर नीचे। अरे चाचा, राम राम। राम राम बेटा, ठीक सै? मैं ठीक सूं, तम बताओ। मैं तो ठीक हूँ, काल आया, आज चाल पड़्या। काल की था, परसों शाम की बात सै, कित दिमाग जा रहा थारा। अच्छा बेटा, मन्ने नू सुनी तेरा प्रमोशन हो गया। तो आशीर्वाद चाचा थारा। अरे नू ही बना रहे बेटा। माँ बाप का आशीर्वाद। अरे, तो थारा आशीर्वाद तो सब बढ़िया। तेरे चाचा खातर लाडू लूडू ल्या दिया करे। लाडू कोनी, रसगुल्ले बांध के ल्या रहा हूँ, बाबू धोरे धरे हैं, जब बैठो ताश खेलण खातर जब खा लियो। मैं कह्या था बाबू ने, मैं चाचा ने जरूर दे दियो। ताश खेलण? हाँ। अच्छा हाँ, ताश खेलण। वो आ जाए है तेरला पापा भी। हाँ, तो ताश खेलण तो आवे है, फिर तो इतना अचंभा क्यों करो तम हो रहे हो, ताश खेलण यो के मतलब है? बस कुछ और सोचण लग गया था बेटा। जब नहीं होंदी तो म्हारे बरगी बहू ले आइयो, नू नौ हाथ की सोड़ में सोओगे एकदम, फुल सेवा पाणी करे हैं। बेटा, वा सेवा मन्ने ना कराणी। मतलब चाचा, सेवा में वे कमी छोड़ रहे हैं? बाबू की मौज करे राखे म्हारे बाबू की, पैर दाब दाब के। हाँ, खूब बढ़िया सेवा कर रहे हैं बेटा वो। इसी भगवान बहू सब ने दे। हाँ, तो चाचा, जाइए बाबू धोरे, घूमी आइए, मैं तो हो रहा हूँ लेट, ठीक सै? अरे मैं बाबू ते तो रोज मिलूं तेरे ते, पर तू ये कदे कदे मिले है। तो चाचा, मैं क्या करूँ, भी काम धंधा भी जरूरी है, नौकरी थोड़ी छोड़ सका। ठीक सै बेटा, ड्यूटी पे लेट हो जाएगा। ठीक है। और मैं भी खाना बना रखा है। ध्यान रखियो, थोड़ा घूमते फिरते रहा करो घर कानी। ठीक सै बेटा, चिंता ना करिए घर की। बनाओगी थारे एक पकौड़ी। बेटी, क्या कर? और तू हाय, हाय, छोड़। के छोड़ दूं? के कही थी थारे ते ममता ने? तो के कही थी कि मशीन लत्ते की भरी पड़ी है, जाके लत्ते धो ले। आके उरे जचगी देवता की ढाल पूज रहे हमने। तो बेटा, रोटी तो खाऊं था मैं। डंगर पानी कौन पिया के आवेगा? मैं रोटी खाए बस पियाऊंगा पानी। टाइम ना दिखता थमने। टाइम घड़ी बंद हो रही है। हाँ, तो इतने भोले बन के मत दिखाओ थमी, समझ गए? भोले तो के बनाते हो? हाँ, तो न्यू बता दो मन्ने थमी, उड़े आंगन में बैठा करो, भीतर के करने बड़े थे भाई थम? हाँ यार, के बात होगी? एक रोटी खा कर हम चले गाल में चले जाओ। हाँ, थम लोग लुगाई बड़ जाओ भीतर कमरे में। शर्म ले तो रह ना रही। क्यों रे? थमने ना बेरा, काम करके राजी तो सै कोनी दोनों के दोनों। ये करण लाग रे, और कौन करे है काम? थम एक बात बता दो, के करके मानोगे? थम इस टूंड का नाश करोगे के? थारे तो 50 बार कह लिया बात, लिकड़ के कोन जांदे इस घर ते थमे? लिकड़न में थारी ही बेइज्जती अगर हम लिकड़ थम आड़े ते लिकड़ जाओ, चाहे म्हारी इज्जत हो, चाहे बेइज्जती। वा भड़क म्हारी सै, थारी नी। मेरे मुंह कान के देखण लाग रहा, काट दे। लिकड़े ना चाहिए। जीना दूभर कर रख्या इनने। बेटा, के करण लाग रहा है? पूत का दूत गुरु होवे है। थारे ते जिब प्यार ते कह गई थी, कोनी समझ में आई। प्यार की भाषा समझ में कोनी आंदी इनके। यो के सांग सै बीच में। यो और ले बाती। हेलो भाई, के हो? जै ये मेरा होने, तो इन्हें लेकर अपने गेल जांदा रे। अरे तो ले जाऊंगा, थारा छोड़ूं भी कोनी इसने। अरे तो ले जाऊंगा, थारा एक मिनट भी ना छोड़ूं। पर आशीष, मन्ने नू कोन बेरा था, तू इतना गिर जाएगा। हैं? भाई, मैं तो जमा गिरे होड़ा था, अर सूं, अर रहूंगा। तेरे जो बस की हो ना, तू वा कर ले। आई बात समझ में? इन्हें ले आड़े ते लिकड़। अरे ओ छोरा, शर्मा ले किमे, जद माँ बाप दुखी पड़े है ना, तो देख, ऊपर आला भी रो दे है, पर थारे शर्म सै कोन्या, बेच खाई थमने तो। छोरा, भाभी, चाचा लागे जण मेरा यो। एक ही। आजा भाई। भाई, ठीक है। ना मारे, विक्की। काका। भाई, अरे ना मारे। विक्की। भाई। रुक जा। हम इन्हें समझा दी ना। अरे। क्यां तै छोड़े थे घर नै तम? तू क्यां तै उल्टा आया? मेरे पीछे तै ये कुकर्म करियो है? के कहवै थी तै? नू कहवै थी, बाबू नै तो बहुत प्यार तै राखूं। हैं? प्यार तै राखै है। बहुत प्यार तै राखै बाबू नै तो तै। तै रे। हैं? तू औलाद है के तू? खड़े हो। औलाद है के तू? खड़े हो। हैं? देखिए एक बार उस बाप कानी। देखिए एक बार उसके मुंह कानी। विक्की। और तेरे तो पाल पोस के ओट बड़ा कर दिया, इससे मारी के? मर जाएगा। कितना धक्के मार दियो इनका? लाग जाएगी किते भाई इसके। हैं? कोई बात नहीं। लाग जाएगी बाबू। सब तै बड़ी गलती तमने कर राखी बाबू। मेरा मुंह क्यों कोनी फूक्या तमने? फोन कोनी था थारे पे? आमीन कोनी रहा करता पड़ोस में? इसने कह देते? हैं? बेटा, हम न्यू डरां थे कि म्हारा घर सै ना, बालकां का बस्या बसाया उजड़ ना जावे, इस बात तै डरां थे। मान गए काका, मान गए। घर बस्या बसाया रह जाएगा। ईब कौन सा बस रहा है? बेटा, ये भी जिस घर में माँ बाप दुखी हो ना, उस घर में बरकत कदे ना आ करे। कदे जिंदगी में वो घर खुश नहीं रह सकता, सुखी नहीं रह सकता, जिस घर में माँ बाप की इज्जत ना हो। दुनिया नू कह, मंदिर में जाकर भगवान पूज लो, वैष्णो देवी चले जाओ, देवसर चले, बेरा ना कित कित जा हैं। पर अगर घर में माँ बाप है ना, उन तै बड़ा भगवान कोई नहीं, उनकी पूजा कर लो ना, उससे बड़ा भगवान धरती पे पैदा हो ही नहीं सकता। और ये तेरे माँ बाप के लिए करता मैं, के बीती तेरे ऊपर? भाई। हैं? और तू? है बेटा, पढ़ी लिखी तू तो, तेरे में भी अनपढ़ आले काम आगे के? हैं? जम्मा ए शर्म खो दी तमने। अरे एक बार नू तो सोच लेती, ये तेरे धर्म के माँ बाप हैं, के गलती कर दी भाई ने? धरती हाथ पर सब किमे दिया, मांगण तै पहले खाण ने दे दिया, पहरण खातर जो चाहिए उस तै बढ़िया चीज ल्या दी, गलती कर दी के इनने? अरे तो भला हो बाबू इस काम इनका। जाइयो, मेरे तो वीडियो नहीं भेजणा, तो मन्ने बेरा नहीं पाटा है, तो मन्ने बेरा नहीं पाटा है, हैं? बेटा ना। लाग जाएगी बेटा, लाग जाएगी किते भाई, लाग जाएगी। ठीक है बाबू, छोड़ दी मैंने। एक काम करो, इस घर में रहो तुम तीनों आराम तै मौज से, ना तो मैं तुमने बाहर काढूं, ना मैं माफ करूं, मैं मेरे माँ बाप ने ले जाऊंगा। भाई। चल माँ, आ जा बाबू। ना बेटा। आमीन। भाई, अगर मन्ने किमे समझा, थोड़ी बहुत इज्जत करे, जिंदगी में इस घर में ना तो पैर टेक दिए, ना किसे ने टेकण दिए। भाई साहब, मैं सिर्फ काका की खातर आया करता, इन तै मेरा के वास्ता है? आ जा। भाई। बोला कर रहे हैं। बोल। भाई। विक्की, सुनो तो। हाँ। माँ। विक्की। के? बुरा लगा? के भाई? अपणे हाथां नै अपणे पैर पे कुहाड़ी मारी है, इब यो घा नै भरता सा भरेगा।